राम जी। तो जिस तरह की 2 दिन की छुट्टियां में हम बाहर जा रहे थे, तो घर ने सब्जी सब्जी सारा ही सौदा खत्म हो रहा था। सवेरे उठ के देख्या है तो मोहित चाल पड़े अपनी स्कूटी ठा के। किमे फ्रूट भी खरीद के ल्याणे थे और फ्रूट आली रेहड़ी पे जाके देख्या कि भाई जामण आ रहे हैं। मन्ने तो बेरा ही कोन था कि जामणा का सीजन भी शुरू हो गया। अपने तो आड़े खेतां में कसूते लाग गए हैं। सबसे पहली मोहित ने अनार तुलवा लिए। भाई अनार घणे स्वाद से तो आ कोन रहे, लेकिन मन्ने रूटीन बना रख्या है तो मैं खाया करूँ। उसके साथ साथ लीची भी ले ली 1 किलो। वापस आण लाग्या तो देख्या कि जाट कॉलेज का आगे खासी भीड़ हो रही है, शायद कोई ना कोई पेपर होगा। पेपर तो इतने ली जा हैं, लेकिन उनने फिर कैंसिल कर दे हैं, किसे में घोटाला हो जाए है। ईब कुछ सब्जी खरीदनी थी तो सब्जी आले भैया के पास पहुंचा और आड़े ते ले ली शिमला मिर्च। शिमला मिर्च पैक करवाने के बाद पुच्ची खातर दही भी लेके आनी थी, दही का कप ले लिया। इतने मन्ने अपनी दाल में भी सीटी मरवा ली थी। इसमें हम चार मुट्ठी दाल डाल्या करां और इसमें रेशो रख्या करां एक मुट्ठी चावल का, उसके साथ साथ एक प्याज टमाटर। ईब इसमें तड़का लगाना था ऊपर ते सिर्फ घी और जीरे का। और भाई जो यो आग आला तड़का है ना, यो बड़ा सुकून दिया करै आंख्यां ने। मोहित ने मेरे ती कही, उसी आग लागनी चाहिए, एक दिन तने जो रायते में लगाई थी। मखा ले तो ईब 1 मिनट में करी। लो भाई, कड़ियां ती जाके लागी है आग, इसा तड़का लगाया है। मोहित ती मैं बोली, ईब तो खा लेगा इस दाल ने, बोला तू ए खा अपनी। साथ ही साथ सब्जी भी काट पीट के तैयार कर दी थी। आज बनेगी आलू शिमला मिर्च की सब्जी और मैं हो ली थी तैयार अपने क्लिनिक में जाण खातर। फिर याद आया कि किचन का सामान लेके आए थे और वो पैकेट में पड़ा था, उसने डिब्बे में भी घालना है। यो सारा काम निपटा के तैयार होके मैं चाल पड़ी अपने क्लिनिक। क्लिनिक में जाके अपने पेशेंट देखे और उसके बाद करे अपना भोजन, जिसमें मैं दाल लेके गई थी। आज भी काफी सारी कोलेजन इंडक्शन थेरेपी की अपनी अपॉइंटमेंट थी। कोलेजन इंडक्शन थेरेपी के काफी सारे फायदे हैं, स्पेशली या काम करया करे छाइयां में या एक्ने के बाद जो खड्डे पड़ जाया करे मुंह पे। क्लिनिक ते छुट्टी होने के बाद लगभग 4:30 बजे हम वापस आए घर ने। आज खाना खाण का जम्मा ही मन कोन था, इसलिए फ्रिज में लीची धरी देखी और अपनी लीची छील ली। इसके बाद थोड़ी देर रेस्ट करया और शाम ने हमारा टाइम हो गया था योगा क्लास जाण का। बाहर लिकड़ के देख्या तो मौसम खासा बढ़िया हो रहा था, थोड़ा सा चेंज आया भाई, बारिश भी बता रखी है 27-28 तारीख की। 2 दिन की छुट्टी के बाद योगा क्लास गए हैं और पूरे एनर्जेटिक फील कर रहे हैं आज। योगा वाले सर ने आज कुछ नए आसन बताए हमारे तई। मोहित ने तो इनमें कर दिया हाथ खड़े, बोल्या तू ये करके देख ले। देखण में यो आला बहुत सिंपल लागा था, लेकिन हाथां में जान चाहिए थी यो करण खातर। फिर भी देखो कोशिश तो करनी ही चाहिए। मन्ने तो मोहित की ढाल जमा हाथ नहीं खड़े करे, मखा सर चाहे कितनी बार में होइयो, आज तो मैं यो पूरा करके ही जाऊंगी। चलो तम भी जल्दी से कमेंट करके बताइयो कौन कौन योग करया करे डेली और किस किस ने इस योग के बारे में बेरा है, इसका के नाम होया करे। लेकिन एक बात बहुत बढ़िया है कि जिस तरह जिस तरह आपां टाइम देंदे जावां है योग ने, अपनी फ्लेक्सिबिलिटी जो है वा बढ़दी जा है। और आज यो योग करने के बाद मेरी खुशी तो जमा सातवां आसमान पे थी। दो ढाल की खुशी हो रही थी, एक तो यो मैंने कंप्लीट कर दिया और दूसरा मेरी फ्लेक्सिबिलिटी इतनी बढ़ गई। तो भाई मैं तो सबने या सलाह दूं, चाहे योग ना करो, कुछ भी करो, लेकिन 30 मिनट का वर्कआउट तो अपने डेली रूटीन में होना ही चाहिए। 30 मिनट तो आपां अपने शरीर खातर निकाल ए सकां सारा दिन की भाग दौड़ में। आज हमने पूरा एक महीना हो लिया था योग करते, सर की फीस पे करी और उसके बाद सीधे पहुंचे सब्जी वाले भैया के पास। कुछ सब्जी खरीदनी थी हमने, भैया पे सारी सब्जी पैक करवा ली, पेमेंट कर दी और सीधे पहुंच गए हमारे बाबा के पास। इसका फोन आ लिया था मेरे धोरे कि मैं पोहा बनाऊंगा अपने दोनुआं का, जल्दी सी सामान लेके आ जा मेरे धोरे। और भाई जांदे इसने मेरे ती कहा कि प्याज काट दे, प्याज भी इतने जलने थे, मखा ये तो तू ए काट, मैं टमाटर काट दूंगी। इतनी देर में हमारा प्यारा पुच्ची आ जाए और भाज के बाबा धोरे पहुंचे और हमारा बाबा लाग जाए पुच्ची गेल्यां थोड़ी सी गुफ्तगू करण। मखा बना ले यो पोहा, 9 बज लिए, क्यूंकि तो इसने खावांगे, क्यूंकि अपना शरीर इसने डाइजेस्ट करेगा। और भाई हमारा बाबा इतना बढ़िया खाना बनाया करे, जो भी चीज यो बनावेगा उसमें टेस्ट होना ही होना है। और एक खास बात और है हमारे बाबा की, इसकी एक सोच है कि हर इंसान ने, चाहे वो आदमी है चाहे लुगाई, अपना खाना बनाना जरूर आना चाहिए ताकि वो किसे पर डिपेंडेंट ना रहे। तमने के लागे, या सोच सही है या गलत, कमेंट में जरूर बता दियो। टमाटर भी आ गए थे इतनी देर में, मन्ने टमाटर काट दिए और साथ में काट दी हरी मिर्च थोड़ी मोटी मोटी। मोटी इसलिए काट्या करां, अगर घणी तीखी हो तो उसने आसानी तै आपां बाहर लिकाड़ सकां अपनी सब्जी या पोहे में तै। अगर छोटी छोटी काटां तो उनती छांटना बहुत मुश्किल हो जाए है। पोहा हमारा बन के रेडी हो गया था, बाबे ने खा लिया। मैं अपनी ऑनलाइन कंसल्टेशन करण लाग रही थी, इसलिए मन्ने थोड़ा टाइम लग गया। और भाई एक नंबर का पोहा बन रहा था, एंजॉय करया हमने अपना अपना पोहा। और उसके बाद चले गए ये गन्ने का जूस लेण खातर, दोनों जणा ने पिया है। थोड़ी देर और बैठे रहे, बातचीत करी और उसके बाद बाबा ती टाटा बाय बाय गुड नाइट करके हम आ जावां घर ने, क्योंकि हमारे प्यारे प्यारे डॉगी हमारा इंतजार करण लाग रहे थे। ऊपर आके देख्या तो एक ए थैली दूध की बची पाई, मन्ने उसमें तै एक गिलास भर लिया और साथ में एक कप दही का था जो पुच्ची खातर ल्याई। इसने तो वा खाई नहीं, इसके तो घणे नखरे हो रहे हैं। मखा नीचे खुआ के आवांगे या। हम अपने अमर अकबर एंथनी ने मिलण पहुंचे तो देख्या कि इनका घर में तो पानी बड़ रहा है, बाहर किसे ने पानी पुनी खिंडा रख्या है गली में और वो सारा इनका घर में घुस गया। मन्ने तो लाइट लुइट मार के भीतर ने देख्या तो ये जम्मा ही ढूंगे जा रहे थे, तीनू जम्मा गहरी नींद में सूते थे अपनी माँ का दूध पी पी के। इसकी इसकी माँ का हमने दूध घाल दिया कटोरे में। ईब हम जो दही लेके आए थे, वा भी खुआणी थी। एक और डॉगी है जो डेली आया करै, आज वो हमने पाया ए कोनी, तो एक और नया ढूंढे है, उस खातर या दही घाल दी हमने नीचे। इन प्यारे प्यारे डॉगियां ती खुआ की भाई दिल ने बड़ा सुकून मिले है। चाहिए बेचारे के मांगण आवे हैं, अपना अपना जी करे उतना घाल दो, लेकिन थोड़ी बहुत केयर तो करनी ही चाहिए। जब प्रकृति ने आपां बनाए हां तो ये भी बनाए राखे हैं। हम तो बस इब अपनी वॉक पे जाने आले थे, जब यो गऊ पुत्र आया, जमा नासां फुलाई, कसूता छोह में हो रहा था। दूसरी साइड एक और खड़ा था, ये लड़न आले थे। मखा मोहित जल्दी चाल, मन्ने बहुत डर लाग्या करे इनते। ये लड़न लाग जाए तो इनती छुटाना भी महाभारत बरगा ए काम है। हम हमारे पुच्ची ने लेके दूसरी गली में के लिकड़े हैं वॉक करण खातर। और भाई आज बड़ी प्यारी और ठंडी हवा चालण लाग रही थी बाहर। लगभग सवा घंटे वॉक करने के बाद हम आ जावां हां वापस। तो जी आज का दिन हमारा खत्म हो है आड़े, और आज का व्लॉग भी। जय राम जी की। अपना प्यार हमारे साथ न्यू बनाई रखो, व्लॉग ने ज्यादा ते ज्यादा शेयर करण की कोशिश करया करो।